राधे राधे संगवारी हो, बोल दे बेटू। वो एकदम प्यारा लगत हे। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहले तो बड़े मन ला प्रणाम हे अउ छोटे भाई बहिनी मन ला ओ सारा, ए जी, ए धर तो जी, देख तो कैसे करके बहे करे हे। तो संगवारी हो, ए देख ले कैसे, ओए देख, कैसे टाइप से बैठे मोर करा। तो संगवारी हो, आज हमन जाने वाला हन मम्मी के यहाँ, मतलब कि वैभव के दादी के यहाँ, काबर कि आज जगन्नाथ यात्रा भी हे। तो सबो संगवारी मन ला जगन्नाथ यात्रा के बहुत बहुत बधाई हो, शुभकामनाएं आप मन ला। कैसे मोरो तरफ से संगवारी हो, आज प्रभु जाने वाला है यात्रा में, मतलब कि आराम करे बर। तो साथ में वैभव बेटू ला भी ले जात हूँ, बहुत जरूरी है भैया। हाँ, ओकर दादी है ना, सबसे ज्यादा यही चाहिए ओकर दादी ला, वैभव। आज मैं बेटू लेके बेड से गिर गे संगवारी हो। आज दो बार गिर गे बेड से, एकदम बेकार लगत हे हमन ला सच में। एक एकदम चुपचाप हवे एकदम, ऐसे नहीं रहा है, मस्त स्माइल करथे तो। तो चलो संगवारी हो, वहीं चल के मिलथन। जय श्री राम। संगवारी हो, फाइनली हमन पहुंच चुके हैं मम्मी के यहाँ। देखो, वैभव ला दादी है। कैसे बेटा? राधे राधे संगवारी हो, बोल दे बेटू। राधे राधे। जगन्नाथ यात्रा के बहुत बहुत सबको ला शुभकामना। आप भी बोल दो वैभव। बोल दे बेटू, दादी की तरफ से और बाबू की तरफ से सब संगवारी मन ला शुभकामना जगन्नाथ यात्रा के। संगवारी हो, आज जगन्नाथ यात्रा रहिसे, ओकरे ही प्रसाद देखो। हमर घर जगह से निकलिस ना मम्मी? मम्मी, भगवान हमर घर जगह से निकलिस यात्रा में। हाँ। इतना सारा प्रसाद मोर। पौष्टिक। टाइट है ना? नहीं, प्रसाद एकदम पौष्टिक लगत हे, है ना? सब दुख दूर हो जी। रास्ता में आथे ना, रास्ता त देखे हन यात्रा। रथ यात्रा दू ठन जात रहिस हे। हनुमान मंदिर से भी निकले का मम्मी? नहीं, ये वाला निकले तो चला आपके शिव मंदिर जाऊंगे। शिव मंदिर से? वो डाल ले, वो डाल ले, ऐसे। हनुमान मंदिर के महाराज अरे पर बैठे थे शायद। कहाँ के? हाँ, तो देखो, हमारे लिए मम्मी ह समोसा लेके रखे हुए है। मोर बेटा बहू मन आही अउ खाही करके। कैसे मम्मी? अउ संगवारी हो, कूलर के आवाज आत होही, काबर के हम बिरगांव में बतात हो ना, बार बार बतावत हो कि हमर गर्मी इतना ज्यादा हो जाथे, इतना ज्यादा गर्मी हो जाथे कि का बताएं। हमर बिरगांव के आज जगन्नाथ यात्रा के दिन पानी गिरथे करके बोलथे ना, आज पानी के भी नामो निशान नहीं है, हल्का हल्का टिपिस हे एक आध बूंद, बस फॉर्मेलिटी बस निभाइस हे अउ ज्यादा। हर साल पानी गिरथे ना मम्मी? हर साल पानी गिरथे ना? हर साल पानी गिरथे बेटा, लेकिन इस साल पानी नहीं गिरे। कैसे वो? हाँ, पता नहीं, तूफान करेंगे। का पता बेटा, भगवान। भगवान परीक्षा देखाथे मम्मी, अब गिराहूँ तो अच्छा से गिराहूँ करके। संगवारी हो, बहुत जल्दी ऐसे न्यूज में तो सुने को मिलथे कि 21 तारीख ले है का पानी? हाँ, 21 तारीख ले। पानी गिरने वाला करके। ये ले, वाला ना खा लो। देखो, मम्मी ह समोसा बांटत हे, समोसा पार्टी चलत हे। हाँ? एला ना 4 बजे बोले हो, नहीं, पहले 4 बजे, 2 बजे, 3 बजे देखा। तो संगवारी हो, देखो, समोसा भी है, प्रसाद भी है, लेकिन सबसे पहले प्रसाद खाऊं, एक बाद समोसा। ये देखो, दादा अउ पोता तको दोनों कोई आ गया। वहाँ बिस्कुट जीत के आ भैया, बिस्कुट जीत। ये दे, तेरा बिस्कुट तो गिर गया बेटा। बिस्कुट गिर गया, मजान बने, मजान बने। मम्मी, अच्छा मालिश कर देबे ताजू। हाँ। सिर मोर फुले असन लगे, ए जगह, ए जगह, ए जगह लगे लगथे मम्मी, ए जगह। उभरे उभरे जैसे लगथे। वैसे झाँकत रहिस हवे ना, तो नहीं, नहीं आए, यहाँ तक नहीं आए, झाँकते पर इसे कहा। अच्छा से लग रहे हों मैं। संगवारी हो, हमर वाले कमरा में मम्मी मन शिफ्ट हो चुके हैं। देखो, तन्ने में सवाल करिए, अब फेंकी देखो, अब कैसे फेंकी चला देखो। फेंक दी जान, चाबी ना फेंक दी। हाँ, स्टार से फेंक दे इसे। हाँ। ऐसे कर, वो दे। संगवारी हो, देखो, फिलहाल मम्मी हा अभी करत हे वैभव बेटू के मालिश। और वैभव बेटू मम्मी जगह मालिश करा के, मतलब अपन दादी जगह मालिश करा के कितना ज्यादा खुश है, हैप्पी है। देखो ये, हाँ। हाँ, देख, खुशी के ठिकाना नहीं है संगवारी हो। ओ बेटा, दे मोर जान रे। ए मोर सोन परी। ले मोर जान परी। संगवारी हो, अभी पूरा नहीं दिखाता, काके वैभव बेटू नंगू पंगू गंदा लड़का। सोना रे, मोर जान रे, मोर हीरा, मोर लाला रे, मोर सोना रे, मोर हीरा। मम्मी गाना गात गात ऐसी मालिश करथे हमेशा। ओ बेटा, कहाँ पे लगा मेरे जानू को? कहाँ पे लगा मेरे हीरा को भाई? तो संगवारी हो, देखो, रीना ला बहुत दिन के बाद फिर से अपन पुराना किचन में आ गए हैं। ये देखो, ये का करथस जी? आँख ला बंद करके प्याज। प्याज ऐसे काटथे, आँख ला बंद करके। कितना सुंदर कला है, देखो संगवारी हो, आँख ला बंद करके कितना मस्त, वो भी एक आवत है हंसिया में काटत है, बिना हाथ ला काटे। कैसे? एक्सपीरियंस नहीं बोले तो देखत हस। तोर कसम नहीं देखा, देख ले, कोई चुनचुन नहीं बोलते मोर आँख ह। हाँ यार, बढ़िया है। तो पूरा नीचे तो गिरावत हस काट काट के। ये एक्स्ट्रा हो गया। तो संगवारी हो, हमर घर में आ रहे हैं, पुराना वाले घर में, तो वहाँ दुकान हेवे, किराना के दुकान है, तो हमर जरूरत के सामान ला कुछ ले जाथन करके लेगत हन। देख सकते हो, ये दूध, फिनाइल वगैरह, ये सब थोड़ा बहुत जरूरत के सामान ला पकड़ ले हन। कैसे? हाँ। वाह, अउ मत देना पापा। चखना दे सस्ता। बेटा बस इतना पापा। बेटा बस चखना कितने? हाँ। त संगवारी हो। खाते की पापा ने करना चिंता करे। चखना न हरे, मतलब कि पोहा सन खाथन हमन करके पापा ह याद करके जोरत है, है ना? संगवारी हो, रात के 10 बजने वाला है। अब घर जाबर तो लगही। ज्यादा हो गए तो घर जाना है हमन ला वहाँ, तो जल्दी से चले जाथन, काबर कि रात बहुत ज्यादा हो गए है। तो चलो फिर संगवारी हो, वहाँ जाए के बाद फिर से मिलबो। कुछ बोलना चाहत हस? अभी जा तो घर पेंटिंग करवाऊँ। पेंटिंग? रात को पेंटिंग करबो? हाँ, हाँ, खोदो। नहीं रे, मोर कमर दर्द दे दे है। कल से भिड़े हूँ, परसों से। आधा तो वहीं पे है, नीचे के। वाह, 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 वाह। एक ठो रेक ला करबे और पूरा क्रेडिट अपन लेथस। कल एक ठो रेक ला पूरा करे ना, मैं नहीं करे। मम्मी, जाथन। तो हमारे मम्मी बहुत ज्यादा जिद करते, "मत जा, मत जा आज," करके, लेकिन जा बर तो लगही। मम्मी, पूरा है लाइट मन ला चालू करके आऊँ, बंद करे लगही। चल, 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 जल्दी लेट हो जाए। सामान वाला पकड़ लेते हैं। लाइट लगा, पापा पे जला के आग भी ना। खुश रहा बेटा, सदा हमार रक्षा करे, कल्याण करे, मंगल कामना करे, खूब कामयाबी दे। खूब राजा बेटा। का बेटा बनो? राजा बेटा नो हरंव का? राज करने वाला। राजा बेटा नो हरंव का? तो फिर हाँ बाबू ह तो देखो बढ़िया बेफिक्र से सोए हुए है। चलो बाबू, घर जाना है अपना, ये भी अपना ही घर है, अब नया घर में जाना है, अपना नया घर में। चलो फिर चलथन संगवारी हो घर, ठीक है मम्मी? कहाँ लेता है, कैसे करत है? कोई लावा था। सामान लाना। संगवारी हो, फाइनली हमन पहुंच चुके हन अपन नया वाले घर में। का करबे संगवारी हो, आए के मन नहीं लगे मम्मी पापा ला छोड़ के, तब वो आए बर तो पड़थे ना, काबर कि यहाँ भी सूना हो जाथे घर, दोनों झन बस हन ता। अउ बाबा भी आत आत ना थोड़ा सा मेडिकल स्टोर भी गे रहेन हमन हा, बाबू के लिए लाना रहिसे निप्पल के बॉटल, काबर कि संगवारी हो, बाबू ल जब हमन चम्मच में पानी पिलाथन ना, तो थोड़ा से डर लगथे कि कहीं मुंह में मत लग जाए करके, तो बाबू ला अच्छा से सुविधा हो सके पानी पिए लिए करके, तो एमा बाबू अच्छे से पानी पी पाही। तो ओकरे खड्डा ला देखो, खेलत बाबू अभी बेचारा सो गे रहिसे संगवारी हो, जब हमन आहन त फिर आत आत बेचारा उठ भी गे, मस्त सो गे रहिसे अपन दादी के पास में। तो सबसे पहली तो ये बाटल ला मोला थोड़ा गरम पानी में करके थोड़ा से उबालना है, मतलब कि एला साफ करना है गरम पानी में, काबर कि प्लास्टिक के सामान भी हरे और प्लास्टिक के सामान ला बच्चे के लिए यूज करत हन तो गरम पानी में बिल्कुल धोना चाहिए भाई, है ना। अधिकतर संगवारी मन तो जानते हो आप मन हा, पर मैं हा बता रही हूँ तभो ले। संगवारी हो, ए जगह मैं पाइप लगाहूँ, मोर पति देव ला खुला में पानी परे, ठीक है, तो मोर बेटा हा पाइप लमावा दे कहा दे। बेटा, सांप जैसा तू घुरमेटिया रे यार, हैं? मैं भरूँ पापा, तुमन नहीं भरत हो पानी ला, मोला बहुत गर्मी लगत हे कहा जी। वैभव बेटा, क्या कर रहे सोनू? क्या कर ले मेरा भैया? वैभव बेटा, वो निप्पल के खड्डा में ना एकदम खेलत हे ओहा। सब लाइट वाला बंद करे हस। अरे हो, मैं तरफ धोवत हूँ बाबू के नया बॉटल ला गरम पानी में। एकदम गरम है पानी, बहुत गरम। क्या हुआ वैभव? क्या हो गया बेटा? आ रही हूँ बेटा। तो संगवारी हो, फाइनली बाबू के बॉटल धोवा गे, निप्पल वगैरह भी धोवा गे। अब बाबू ला दे देथों पानी पिए बर, देखथों पीथे कि नहीं पिए करके, क्योंकि फर्स्ट टाइम ओला निप्पल में पियाए के कोशिश करत हूँ मैं। वैभव दे ना, पीथे नहीं पिए। आ। पी बेटा, पी। कैसे लगा छोनू? कैसा लगा आपको? मम्मा में बेटा पी ले, आपके लिए दिन भर पिएगा मम्मा में पी। ओ ना, एला बजाए के चक्कर में ओकरे कान मारे रे। निकला। निकला जी। ले बेटा। पानी नहीं पिए, ऐसा में पी कम से कम। पियत पियत ना। अरे। ले पकड़, पी। पीने बेटा, ऐसे, ऐसे पीते बेटा, ऐसे। हाँ, हाँ बेटा। ओह, एकदम प्यारा लगत हे। इसको चाव चाहे कुछ भी कर। ओ ना, दांत ऐसे सही में काट दी, देखबे वो। पीस खाओ। पीस ना। वाह, अब वहाँ काय पता चलही? मैं नाप के ही नी लाहूँ तो। अभी नया नया हरे ना, थोड़ा से ये लगही ओला ना बेटा। आज के मोर वीडियो बस अतने। तो याद रखिए, वीडियो आप मन अच्छा लागे होही तो वीडियो लाइक, शेयर, कमेंट, चैनल में नवा हो सब्सक्राइब जरूर करो संगवारी हो। तो फिर से मिलबो एक नया व्लॉग के साथ। मैं एकदम हंसत जात हूँ, मोर हंसवात जात हे। तो फिर से मिलबो एक नया व्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, good night, bye bye.